स्टूडियो कसना कुशीनगर। ले आइल बानी प्लास्टिक के पाइप, देखी न केहू बुता दे हबलाई। ले आइल बानी प्लास्टिक के पाइप, देखी न केहू बुता दे हबलाई। है बाराती के लोग नहीं जानी तोहरा नारियल में के पानी मन करत पिए के रानी। तोहरा नारियल में के पानी मन करत पिए के रानी। कई जिला में तोके देखनी गोरी, आगोनी करत पीछा हो। आज भर पिया द तू हमके, इहे मनवा के इच्छा हो। ए सुना, कई जिला में तोके देखनी गोरी, आगोनी करत पीछा हो। आज भर पिया द गोरी, इहे मनवा के इच्छा हो। नहीं तनिको होई परेशानी। सुन रे तोहरा नारियल में के पानी मन करत पिए के रानी। तोहरा नारियल में के पानी मन करत पिए के रानी। ले लो हजरिया सुन छोकरिया, ना तो मनवा हरी हो। पंकज मन और असगर के जाके भले खिया दी हगड़ी हो। ले लो हजरिया सुन छोकरिया, ना तो मनवा हरी हो। टिंकू आनंद और राजू के जाके भले खिया दी हगड़ी हो। ना तो राहुल लाल करी छेड़खानी। तोहरा नारियल में के पानी मन करत पिए के रानी। तोहरा नारियल में के पानी मन करत